सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। हरि ओम धूरा से धूरप्पा धूरप्पान्तान् धूरप्पा तान् समान धूरप्पा तेतान् धूरप्पा जाम्बायान् धूरप्पा महा देवानामासि पन्हितामग्नस्नेतामां बपरेतामाञ्जुष्टातामान् देवहूतामां धूपं मा ग्रापयामि दीपं मा चन्द्रमा अप्सवन्तारा सुपर्णो धावते देवे रायं विशाङ्गां बहुलां पुरुषप्रहग्गो हरिरेते कानि करतत दीपं दर्शयामि धूपदीपान्ते महानैवेद्यं निवेदयामि अन्नपतेन्नस्यानो ते जानामि वस्या सुखमे